अगिराइल नया नया साल बयाइल। ए जी सैया जी मन अगिराइल नया नया साल बयाइल। तो छोड़ के दुबई के कारखानावा घर सजनवा आ जाओ। तो हमारो लागत नहीं के मनवा घर सजनवा आ जाओ। पूरा जनवरी फरवरी बलमुआ संग ही संगे बितई हो। मस्त हउए मार्च महीनवा छोड़ी के जन जई हो। ए जी पूरा जनवरी फरवरी बलमुआ संग ही संगे बितई हो। मस्त हउए मार्च महीनवा छोड़ी के जन जई हो। अप्रैल के अलले हम जा साच कहो तनी राजा। अप्रैल के अलले हम जा साच कहो तनी राजा। कि मई मिलन के हउए खजनवा घर सजनवा आ जाओ। कि हमारो लागत नहीं के मनवा घर सजनवा आ जाओ। घर सजनवा आ जाओ। घर सजनवा आ जाओ। जून जुलाई के हमसे जुदाई राजा जी ना सहाई हो। 2.5 सितंबर सितम हमारा पे कहिला समझाई हो। जून जुलाई हमसे जुदाई राजा जी ना सहाई हो। 2.5 सितंबर सितम हमारा पे कही